देखी तो दुअरिया पर चार गो जानवर रखले है तो कोई देखबैया ना है। 4 दिन से एकरा लाइटिंग करे थे, इहू ना बुझाए कि डॉक्टर के बोला के दिखा दिए। केने गेनी रे छौड़ान, कोई सुना रे? आइगे बप्पा, ले के जनवा हमरा भैंसिया गे बप्पा। केने गेनी रे कलुआ? घर में मगर वार करत रहे दिन भर रे ठुट्ठा। का लो जो भोरे भोरे टाटा चिल्लाइत रही? कौआ ये से टार टार करत रही है। देखी तो भैंसिया मार के करा दल का। तोरा कहा नहीं बाजे कि बुढ़ारिया में सब हटा दा, तो हमार बात माना है कहाँ? रे बहन चो, भैंसिया बिगड़ तो लाश गिरा दू लाश। रे बड़ुआ रे, अभी लड़े ला दोनों उतावल हो नहीं और करे वाला कोई ना। दू गार के ले जाऊ तो लोंदे लोंदे खोज में तो हनी करती हल तक बेचे ला कहतो हल ये। हाँ, खींची ना पिटीशन। हाँ, पटिशन के रे में कब बात है? चोकर खरी लावा हो। कमा हो ता ना लावा हा, हम कमा जाइया। वही ना बोला रे बड़ुआ कि तू कमाएबो ना करियो, बड़े भाषणों करही ले लाठी उतावल हो जाई। छोड़ दी पढ़ाई लिखाई, तोरा साथे भैंस चरावला चल जिया। एगो तो पढ़ा के कलेक्टर बनाहिए देनी। ना ना ना, तू पढ़ बाबू, तू तो कलेक्टर का तू जज बन जी में, हम जाने तो नहीं हो। चुपचाप से डॉक्टर अभिन फोनवा कर। 4 दिन से लाइटिंग करे थे, केरो के फिकिर हा। दिन रात लगा रहो, ओकरा बोली ना हमर में पैसा हा। रुक कर, खाली भाषण कर रही है, खाली खवाइया है कि करवाइयो है? हमरे चार चार गो खाई था, एगो होलो जब फाटे लगला। तू फोनवा कर ना रे कलुआ, एरा बकर बकर करे दही ना। ला बाजी, फोनवा उठा लेलको। हेलो। हेलो। हाँ डॉक्टर साहब। हाँ। प्रणाम करती हो। प्रणाम प्रणाम। कहाँ है अभी? कहाँ है अभी? अभी तो अपन दुकान पर ही हो। ओ का इतना लिया है कि वो कल लाइटिंग करे थे लाई, कितना देरी में है बा? घर है। हाँ। आज वो 10 मिनट में। हाँ, चीने था ना हम कौन बोले थी से? हाँ, फेकन बोले था ना? हाँ, फेकन मातो, सादोपुर से। अच्छा, हाँ, ठीक। ठीक। कौन कड़हरुआ के तबीयत खराब होलो फेकन जी, बड़ी असबस आयत हला? बस आइए ना डॉक्टर साहब, 4 दिन से कड़ुआ लाइटिंग करे थे, लेकिन उनके फोन करे का आई तो तीतिर बितिर नियन उड़ेत रहती। कितना करे पर आज फोन कर का तूने। है महाराज, तैने कचर पिचर कहत रहा बोला के, कनो कड़हरुआ, चला चेक करावा। एकदम का अंधेरे डॉक्टर रह गला ना, सूझे तो सामने ना हो, चेक करा। ना ध्यान देलियो फेकन जी, पकड़ा तो बीपीया चेक कराइयो। लगे थे एकरा लीवर उवर में फीवर हो गले, का बचते कि ना? देखिए फेकन जी, ई कड़रू के कंडीशन बहुत खराब है। हम दवाई सुई दे देते हैं, अगर कंट्रोल हो गया तब तो ठीक है, नहीं तो फिर कल चेरकी जा कर के वो अल्ट्रासाउंड करवाना पड़ेगा। ठीक हवा, वो तो करवा ही लेवे, लेकिन तू इलाजवा करा ना, फिर देखल जीते, ठीक होती ना तो का कहता। लावदा, इतना में ठीक हो जाती ना डॉक्टर साहब? अब तो कोई जरूरी ना है तोरा। अच्छा, समझ गेलियो। चला। ठीक। फेकन जी, चलावा तो, 350 रुपया हो गलो दा। रुका दे यो डॉक्टर साहब, लइकन के बोला यो। केने गेला रे छोड़ान रे? का करे था घरवा में रे? अरे बा, डॉक्टर साहब इलाजवा कर दिल का है। कोची वाला बजी बड़ी पूक रहनी है? पुकी ना, पैसवा देमी डॉक्टर साहब के, इलाजवा कर दिल का थीन। कालुआ के कहा न, कालुआ के हमरा जिन पैसा हा। ना, हम इन पैसा के पेड़ है जो नोच के ले ले आइए? चार गो बाल बच्चा है और खर्चा है। ए महाराज, तो अपने में लड़ते रहो काजी, हमरा चलाई बा, दूसरा जगह भी हमरा जाके जानवर देखे ला है। चलाबो ना डॉक्टर साहब, ला ना 10 गो रुपया हो, जे होतो से काल तोरा हम किधरो से इंतजाम करके दे देबो। ई सब के हम बता दे, सब जानवर उनवर बेच देबे। चुप रहिए महाराज, तैने 10 रुपया कौन हिसाब से दे रहा था जी? जा लेके तू ही खैनी बीड़ी ले लिया, हमरा जे हो तो से सब काले ही हिसाब करके दे दिया पूरा। ठीक है डॉक्टर साहब, तो जा। डॉक्टर होना चाहिए तोहरा नियन कि खैनी बीड़ी ला भी दे देला 10 रुपया। ई हमर दूगो कुपातरन हथिन कि रात दिन अपने में लड़ा हथिन और हमरा तंग करत। आहा, लगा बहिंचो बिहान हो गले बप्पा। डॉक्टरवा के पैसो न दिलिए, आज देवे ला कहलिए हल। जा ही बहिंचा सब जानवर भी बेच दे, टेंशने दूर हो जती माथा पर के। देखा ही कोई लइकन हाथिन कि ना इधर। अरे लगो मंगारुए हाय। अरे मंगारुआ यहाँ तो रे, यहाँ तो चल दे। कुची का हो चाचा, बड़ी भोरे भोरे दमन फनाइल है। बक साला मंगारुआ, तू तो हर समय दमन खनाइले बोलबे करे ही। चल ना बम बाजार जरा ई सब के ले जाला जानवरवा के बेचे ला रे। बिक जीतू ना तो तोरा लट्ठो झिल्ली जिलेबी खिलेबो हम। जरा बड़ी दिन हो गले रे, नैका पहनुआ जरा मार लेबे। तोर बेटवा कहाँ गेलो चे हमरा बोले थे? ना जाने थी हमर बेटवा कितना कुपादर है। कुपादर आई आवा तो ठीक, तो हम तो चलबे करबो, लेकिन खाइबो भी और 100 रुपया भी दिया चाचा। चल ना रे, देबो ना। तो चला चाचा चला। वो कर रहे रे मगर वो हक ना खींचले जाते रे बुढ़ारी के, जाने रे कहाँ गने, जल्दी आओ ना रे। अन्य हाउ हा के नहीं नहीं कार्य बरेठवा जे को मूल्हा ना फासे थे रे। हर चाचा तू ही तो लगा नहा के ना इलाज फोकरान माँ के था। ये चाचा देखा एगो मूल्हा आवे थे को। अरे रोक रोक रे रोक, आज ये रांधरा लकड़ी लगा के फंसा ले ही रे। अब चला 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 तो जरा फंसा ले। ए मातो जी रोका रोका भैंसिया, कितना दाम रखला भैंसिया के जी? लेवे ला हवा कि खाली झूठो के चिल्लाई था? हाँ महाराज लेवे ला ना है तो अलिए काहेला रोडवा पर। तो लेवे ला हवा तो आवा इधर छौरवा में बैठा जरा। बैठा, आप बतावा मातो जी कितना लेब है? का लेबो, एगो कलारुआ एगो भैंसिया हवा, ई दोनों से हम 35,000 रख ले यो दाम। बड्डी मनी दाम रखला मातो जी, 15,000 दोनों से देबो। ए बहुत कम बोले था। तो चीजवा जरा तो सही ना मातो जी। जा 25,000 दे दा, दे देबो। ए चाचा लेला ना, बड़ी मसगर है कोला फंस गेलो है। अरे तो रेटवा बाबू बड़ी ज्यादा मातो जी बतावे थे रे, भाव से बतावे तन जे कम करना 16-17,000 तक के धुरिया ले हियो। कुछ घटा बढ़ा के ले लाना। ए मातो जी दे देना, मेलवा मेरा ज्यादा मिलतो काहेला घुरैबा? हम घुरावे ला चाहती बाबू, तोर चाचवा सही दाम लगाई तो ना बोला कितना देता। ए मातो जी देवे ला आवा तो भैंसिया दे दा, 16,000 रुपया देबो, एरा से ज्यादा ना देबो, एकदम सुख के तो हाडरी होइला बा। जे रहा है हाडरी रहा है से रहा है, लेकिन लेवे के मान हो तो 18,000 से कम में न देबो। सुन ल मातो जी एक बताओ हमरो, देबा त यो ना देबा त यो 17,000 रुपया देबो, एरा से ज्यादा ना देबो। जब देवे न करो तो ले जा, लावा दा पैसा। चल ला पैसा पकड़ा। अरे बाबू भैंसिया पकड़ रे। ऐसे कैसे पकड़ ले चाचा, हमरा दे भा, उतना दूर से भैंस हाँक के ले लिए। अच्छा ले ले, मिठाई उठाई खा लिए। लावा लावा भैया, चला चाचा अब लठैया खिलाएवा ना जिलेबिया। चल ना रे मंगारुआ, ना खिले वो तन है। चल रे मंगारुआ, हमने चा भाई बहन जी छौड़न हाय हाय करते होता थे।